सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में प्रोफेसर अजमल साबन जे दन, कतुल वारे वाके ख़िलाफ़ु एतिजाजी रैलीस कडी मुज़ाहिरा किया विया कंधकोट क़ाज़ी अहमद जामशोरो, पनवाकिल पडीदन लालू राइक लाड़काणो ऐं ॿियनि शहरनि में मुज़ाहिरा कया विया रैलीस में कॉम्पलस कारकुननि सियासी समाजी अदबी धुरनि वॾे अङ में शिरकत कई प्रोफेसर अजमल साबत जो कतुलु सिंध जे शहूर जो कतलु आहे अॻवाननि जो चवणु आहे त जवाबदारनि सज़ा ॾियारी सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में प्रोफेसर अजमल सावंत जे कतुल वारे वाक़िए ख़िलाफ़ु एतिजाजी रैलीज़ कढी मुज़ाहिरा कया विया आहिनि <laughs> कंधकोट काज़ी अहमद जामशोरो पनो आकिल परडीदन लालू राइक लाड़काणो ऐं ॿियनि शहरनि में मुज़ाहिरा कया विया रैलीस में कॉम्परस कारकुननि सियासी समाजी ऐं अदबी धुरनि वॾे अंग में शिरकत कई प्रोफेसर अजमल सावंत जो कतुलु सिंध जे शहूर जो कतुलु आहे जवाबदारनि खे इबरतनाक सज़ा ॾियारी वञे अॻवाननि मुतालबो